भाभी, दोनों भाई। क्या हो गया? देवर, मेरी तो सवेरे की सोली आंख फड़कण लाग रही सै, थम नू भाजे आए, के बात होगी? के हो गया इसा? दोनों उल्लू की ढाल देखें एक दूसरे कानी। फूको के म्हारा मुंह माथा, के बात होगी? भाभी, वो दोनों भाइयां का एक्सीडेंट हो गया और वो इब इस दुनिया में कोन रहे। के कहण लाग रहा देवर? भाभी, भाभी। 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 भाभी, भाभी, किमे तो बोलो, होश में आओ। चालना पड़ेगा भैणी, पोस्टमार्टम भी होगा भाई का। खड़ी हो, पाणी लाऊं के? भाभी उठे ना, भाभी। हनुमान, जै हमने नू बेरा होता अक सच्चाई बताण तै इनका यो हाल हो जाएगा, तो इन्हें झूठ बोल के ले चालता? मन्ने तो नू चिंता हो रही है, जै इन दोनों भाणां का किमे हो गया, तो इन बाळकां का के हाल? अरे कुंडू, किमे बात कोनी, बेहोश हो रही हैं, होश में आ जाएंगी। इन दोनों भाणां की किस्मत देख, आज कट्ठी विधवा होगी। भाभी। किसी के हाथ ना आएगी ये लड़की, कोई पंगा करवाएगी ये लड़की। के रास्ता रोक दिया? कॉलेज में जाऊं थी। कॉलेज में जा थी बेबे, फिर यो पहराण के है? के कमी इस पहराण में? कमी नहीं, इसमें खूबी भी के है? लत्ते हों तन ढकण खातर, गात तो तेरा गवाड़ा दिखे है। मैं तेरा भाई हूँ, पूरा मेरा धर्म नुए का है, मैं तन्ने समझाऊँ, मेरा गुस्सा ना ठावे। मेरा सागी भाई कोनी, मौसी का छोरा है, अपनी हद में रह। घरां चाल तू, जै जांदी मार नहीं बताऊँ तो। तू तो कॉलेज में के जाण लागी? एक गाड़ी जबान लिकड़ी तेरे। जा ने तू, तेरे पे जो हो वो कर लिए। मौसी, ए माँ। अरे के बात सै, क्यों घर अधर ठा रख्या तन्नै? के हो गया? तन्नै रीना ती किमे छूट कोन दे राखी, और वो उसका नाजायज फायदा ठावै है। अरे उसने इसा के कर दिया जो तू उस पे इतनी खार खा रहा है? के बात भाई, वो छोरी ने के ठा रख्या तेरा, जो इतनी बहस बांधे राखै उसके गेले? माँ, तै तेरी जगह ठीक सै, क्यों तेरा दिल साफ सै। फिर मेरी मौसी का के करूं मैं? वो छोरी ने धमकावै कोनी। वा आड़ती के कपड़े पहरै, अच्छा लागै है? शर्म लिहाज भी कोई चीज होंदी होगी। बात सुण, अपनी हद में रह। वा के खावेगी, के पहरेगी, कित जागी, इसका फैसला मैं करूंगी। तू कौन सै फैसला करण आला? आए, न्यू बोलण लाग रही, जमा ए शर्म कोनी आंदी के तने? इसकी भी तो किमे लागदी होगी। भाण सै इसकी, जब ए नाटै है ओड कपड़े पहरण तै। अर बेबे, भूंडा लागे ना कहंदा, तो नाट जांगी मैं तो, मेरे बेटे ने टाल कर देगा। 30 साल हो गए कट्ठे रहंदा ने, आज तई कोनी कही इसने कि मन्ने किमे गलत लाग्या है, जब ए कहंदा होगा, क्यों भाण भाइयां के मन पाड़ै सै। रहण दे, काम कर ले तेरा, ना कहा कर रे इसने किमे भी, हो ले भीतर ने। देख, दोनों माँ बेटा कुकर वो करण लाग रहे मेरे गेल्या, कति सिर पर चढ़ जाओ मेरे। थारी सुणूं तो इसका मतलब नू कोन्या कि सारी हाण किमे सुणाओगे। ए बेबे, किमे ना कहंदे, काम कर ले तेरा, जा। सारी कहेगी और नू कह मैं किमे कोनी कहंदी। क्यों उफण री सै? उफण री सै। जीने लगा हूँ पहले से ज्यादा, पहले से 10 मिनट होगी, हर एक नजर लखाण लाग रहे सो। के बात है, बात बताओ ने। कोमल रे, यो दिल बेईमान हो रहा सै। थोड़ा सा अदब में रहा करो। मैं एक विधवा हूँ, या बात मत भूलो। आपके मेरे रिश्ते में एक दायरा है। प्यार की कोई सीमा, कोई दायरा थोड़ी होया करे। और मेरा प्यार तो समुंदर की ढाला गहरा पर्वत की ढाल ऊंचा सै। जज्बातां की नाव न रोक। आजकल तो किमे घणा खुला आण लाग्या घर में। प्यार करया तै डरणा क्यां तै सै, चाहे कोमल हो, चाहे पिंकी। आपां तो खुले सांड हां, नुए चल्या करां। तन्ने इस बात का अच्छी तरियां बेरा है कि मन्ने इन्ने बातां पर गुस्सा आवे सै। सिर्फ मेरा नाम लिया कर, ना कि पिंकी का। अरे सब ठीक सै, क्यों नाराज हो? तेरे चेहरे पे गुस्सा अच्छा ना लगता। सच्ची? अच्छा, काम बता, के कहती? काम तो यो था, छोरी की फीस भरनी थी। फीस तो भर दूंगा, के दिक्कत सै? पर एक बात बता, परसों जब मैंने फोन करया, तन्ने फोन भी ना ठाया। तन्ने ही बेरा सै, मैं फोन क्यां तै कोन ठांदी, पूरे भरे पूरे कुणबे में रहूं मैं। तन्ने भी इसी ढाल बेरा है, जब ती तेरे ते एक बार बात नहीं हो लेती, मन्ने नींद ना आती। जब भी तो किसी दूसरी का नाम अपनी जबान पे है। चल झूठा। इस दिल पे लिखा दिया नाम तेरा, किसी और का नाम लिखा नहीं सकता। तन्ने बेरा कोना, तेरे ते कितना प्यार करूं सूं। पाणी तो घणा मारणा आवे तन्ने। इब चला जा, पिंकी आण आली सै। सांझ ने मिलेगी ना? ना। कोमल, आज तन्ने एक बात बताऊं। रामायण में लक्ष्मण ने एक रेखा खींची थी। अपणा समाज खातर वो बहुत बड़ा संदेश था, क्योंकि जब बेटी पैदा होवे है ना, तो 20 साल तक उसके माँ बाप संभाले हैं, फिर उसका ब्याह हो जा है, फिर उसका पति संभाले है, और जब वा बूढ़ी हो जा, तो उसके बालक संभाले हैं। थोड़ी कही और घणी समझिए, तेरी इसे में भलाई सै। मैं समझ गई जो तू मन्ने समझाणा चाहवे है, पर आपां दोनों एक विधवा हां, आपां ने किसी के सहारे की जरूरत सै। सहारा मान मर्यादा इज्जत तै बड़ा ना होया करे। और जो तू ये रुपये लेण लाग रही ना, यो तरीका तेरा गलत सै। भगवान सरेआम कहण लाग रहा है कि कर्म कर, फल मैं अपणा आप दूंगा, अपणी 10 नहुआं की कमाई तै काम चालेगा। पिंकी, तू बड्डी सै मेरे तै, पर जो तू यो ज्ञान देण लाग रही है ना, इस ज्ञान तै मेरा घर कोन चाले। अर इब घणे दिन हो गए सै, शायद तेरे मेरे विचार मिले कोनी। तू कहणा के चाहवे है, साफ साफ बता दे ने। साफ साफ बात इसी सै, आपां न्यारे हो जावांगे ना, उतना बढ़िया रहेगा। कोमल, जब घर में कोई बड्डा आदमी हो ना, और वो उसने शिक्षा दे दे, तो वो बुरा लाग्या ही करे। इब तो तू न्यारी होएगी बेबे, तेरी हकीकत का बेरा जो लाग गया। इसा है, मन्ने ना समझावे, मैं के करूँ सूं अर के नी। मैं मेरे खातर बहुत बढ़िया करूँ सूं, जो तेरे खातर गलत है। नू कर, देवर हनुमान ने बुला ले अर अलग हो जावांगे। भाई रे। के हो गया? बस लिकड़ गई, मन्ने कॉलेज में छोड़ आ ने, लेट हूँ मैं। क्यों मानूं मैं तेरी बात? मन्ने तेरे ते उस दिन कही थी, अक शॉर्ट कपड़े ना पा रे, तन्ने मेरी मानी थी, जाई पैदल चली जा। कौन लागूं मैं तेरा? भाई, उस दिन तो छोह छोह में लिकड़ गई थी, माँ ने रोटी कोन बनाई थी और वो छोह तेरे पे उतर गया। आज के बाद ना पहरूंगी, इब छोड़ आ। चल, दिमाग खराब करना है। बताओ भाभी, क्या खातर बुलाए हाँ? क्यों पंचायत करी आ? देवर, म्हारी दोनों बाहणां की इब निभदी कोन्या, हमने अलग कर द्यो। आए मौसी, यो पंचायत आला कर लिया, अर न्यारे होण लाग रहे हो, के बात सै? मन्ने ही बताओगा कोई? बेटा पवन, तू चुपे रह, तन्ने कोनी बेरा सारी बातां का। कई बात इसी हो है जो समझी जा हैं, बताई ना जा। अपणी भलाई इसे में है कि आपां न्यारे हो जावां। भाभी, हम समझ गए, अर मेरे तो खूब समझ में आगी। न्यारे हो के गाम बस रहे सैं, इसमें कोई बुराई की बात कोन्या। अच्छे में तो अच्छा, अर भूंडे में तै भूंडा, दोनों भाण आपस में बांट ल्यो। के बोलण लाग रहे चाचा, जमा ए शर्म कोनी आंदी के? चाची अर तो दोनों विधवा, बालक इनके ब्याहे कोनी गए, अर तू नू कह है, बहुत अच्छी बात। तू इननै न्यारा होण की बात कह है। डट जा भाई डिम्पल। भाभी, थारा यो आखिरी फैसला है के? हाँ देवर, म्हारा आखिरी फैसला है यो। तो सुथरी ढाल न्यारी हो जाओ। नू कहा करै, कलह काल का बासा, न्यारी दुनिया हो है। अर मैं तो नुए चाहूँ था, कट्ठे रहो थम। मेरी तो या सोच सै कोनी, अगली ना मानदी तो कर दे न्यारी। कोई बात कोनी, हो जाओ आराम तै न्यारे। न्यारे होके ठीक रहंदे होगे भाभी? ठीक के सां देवर, तन्नै बेरा सै, तेरा भाई तो छोड़ के चल्या गया, बड्डी रहगी मैं इस घर में, मेरी मरा रही है, किसे नै के मैं कह द्यां जब मरगी, अर ना कह द्यूं जब मरगी। ऊँ गलती ठा री है, बोझ मर रही है। जो कुछ होणा सै ना, वो होगा। बेटा, तन्नै कोनी बेरा इब जिम्मेवारियां का। इस जिम्मेदारी तै पैंडा छुटवा द्यूं तेरा, पुनः रिश्ता करवा द्यूं। ओ देवर, या भी के मैं कहण की बात सै, तन्नै तो मेरा मन की बात छीन ली। करवा दे नै रिश्ता, मेरा तो काम कोनी बणदा घर का। छोरी अनाथ सै, माँ बाप सै नी, पहले बता द्यूं हूँ। मन्नै थारे विचार ठीक लागे, क्यों ताम भगतणी हो, इस सहारा छोरी का भी गुजारा सुथरा हो जाएगा। ठीक। के बात है, बोल्या कोन छोरा? देवर, तन्नै बेरा है, बालक सै, शर्मा गया होगा। कड़ै बैठे माँ बापां के बीच में रिश्त्यां के बारे में। बताओ फिर। मैं तो न्यू कहूँ हूँ, यो रिश्ता करवा दे। गरीब घर की बेटी बेशक हो, मैं तो अपने लत्ते भी आप परा ल्याऊंगी। ना, छोरी जमा संस्कारी, इतना भी उलाहना नहीं आओगा थमनै। इसी ए चाहिए हमनै। अरे मैसेज का तो तन्नै रिप्लाई भी ना दिया कदे। आज इसी के इमरजेंसी होगी जो तू फोन पे फोन करण लाग रही है? कुछ इस कदर हुआ मोहब्बत का इकरार हमें गालिब, जमाना कहने लगा कि लड़का पागल हो गया। तन्नै बेरा है, तेरे प्यार के चक्कर में आधी दुनिया दुश्मन हो ली मेरी। उन दुश्मनां का मुंह बंद करण खातर न्यारी हुई हूँ मैं, ताकि तेरे अर मेरे बीच में कोई पाबंदी लगाण आला ना हो। यो जो तन्नै फैसला लिया न्यारे होण का, बहुत बढ़िया लिया है। इब खुले खावांगे, ना कोई रोकेगा अर ना कोई टोकेगा। वा बात तो सारी ठीक सै, पर इब मन्नै थोड़ी थोड़ी चिंता रहण लागी। चिंता? क्यां की चिंता? रीना बराबर की होगी है और उसके हाथ पीले भी करने हैं। तो मैं करवा दूंगा उसका ब्याह। तन्नै संभालण लाग रहा, तो तेरी सारी चिंता नै मैं ही संभालूंगा, और कोई पड़ोसी थोड़ी आओगा। इस बात का तो मन्नै पूरा विश्वास है कि आप मेरी सारी चिंता नै संभाल लोगे। अरे साथ दिया है, अरे हमेशा देता रहूंगा। हेलो, कित खोगी मैडम? कित ना यार, एक बात बताऊं तन्नै? बता। मेरे पे ना एक बहुत बड़ी मिस्टेक होगी। के मिस्टेक होगी? जब तू मन्नै पसंद करया करता, जब मन्नै तेरे तै रिप्लाई ना दिया किसे बात का, कदे कोई बात ए ना करी तेरे तै, आज मन्नै फील होया है कि मैं भी तेरे तै प्यार करूँ। या तो बहुत बढ़िया बात है, तन्नै एहसास तो होया मेरा। तू कितना बढ़िया है यार, पूरा कॉलेज में टॉपर है तू, पढ़ाई में भी होशियार है और वैसे भी बढ़िया है। मैं तो तन्नै घणे दिन का फॉलो करण लाग रहा था, फिर तन्नै कदे ध्यान ही ना दिया मेरे कानी। पर इसे बात की तो कहूँ गलती होगी मेरे पे। कोई ना, ये सुधार ले इस गलती नै। एक बात पूछूं? बता। कदे मन्नै छोड़ के तो नहीं चला जाओगा? पागल है के? बेरा देख, तन्नै बेरा ना आजकल किसा माहौल है, एक लड़की है दूसरी भी हो जावे गैल, तीसरी भी। ये चीज मन्नै पसंद कोना। देख, मेरे गेल है तो मेरे गेल रहिए, लॉयल रहिए, बस मैं या कहना चाहूँ। यार, या उम्मीद मैं राखूं तेरे तै? देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, अब जाके आया मेरे बेचैन यार, मेरे तो एक बात समझ में कोनी आंदी। थम लुगाई फेरे ल्यो ना, जित तो मुंह उघाड़ा, आड़ै आके ढको हो। फेरे मुंह उघाड़े न्यू होया करे, क्योंकि वीडियो बने है। और अब घूंघट मन्ने न्यू कर रख्या है, या एक रस्म सै मुंह दिखाई, जो आपने इब नेक देणा पड़ेगा मेरे ताई। मुंह दिखाई तो मैं तन्ने दूंगा, मेरा भरोसा, मेरा विश्वास, मेरा प्यार, जो पीसे का तराजू में कोनी तोल्या जा सकता। ब्याह तै पहले तो मैं न्यू सोचूं थी, बेरा ना आप किसे पाओगे, के विचार होंगे आपके, लेकिन अब इन बातां तै बेरा पाट रहा है कि आपके विचार तो बहुत बढ़िया हैं। चलो जी, आपने मेरे विचार बढ़िया लागे, बहुत अच्छी बात। इब आपां गृहस्थी जीवन में प्रवेश करण लाग रहे हैं, जो बहुत कठिन डगर है। मैं गलती ते भी जै किमे तन्ने कह दूं, तो मेरी बात का बुरा ना मानिए। एक दूसरे के साथ की बहुत ज्यादा जरूरत हो है। अब मेरी मान, ये घूंघट खोल ले, क्यों गर्मी में रहे। आप बिल्कुल चिंता मत करो जी, आपका सुख दुख में मैं आपका साथ खड़ी हूँ। हाँ, मेरी माँ का मन इसा है, माँ भक्ति भाव वाली है, शुद्धि राखिए। जिस घर में शुद्धिकरण होगा ना, मतलब साफ सफाई होगी, उड़े भगवान वास करया करे। ठीक है जी। और उसके बात का कदे बुरा ना मानिए। चाचा। हाँ। तेरे अच्छे काम कोनी है। अरे मन्ने के कर दिया बेटा? तू म्हारे घर ना जाया कर, और खास कर मेरी मौसी के। समझ गया मैं, तू के कहणा चाहो है। धन फूकां हां अर तमाशा देखां हां, तन्ने तो ऐतराज भी ना होणा चाहिए। ये तो न्यारे हो रहे हो, न्यारा घर, न्यारा बारणा। न्यारे तो हम रोला मेटण के मारे हो रहे हां, आत्मा तै थोड़ी हो रहे हां। अर वा तो मानदी कोनी, फिर तू तो समझ, इज्जत तो म्हारी एक ए है। देख बेटा पवन, आदमी एक भेड़िया होया करे, अर लुगाई मांस का लोथड़ा, जिसका कोई हाली ना होता, उसने कोई ना कोई तो खावेगा। जै कोई रोकणा सै, तो अपणे आली ने रोको, वा नाट जाएगी, तो मैं टाल मार दूंगा थारे घर नै आण की। चाचा, ये उड़दे तीर ना ले, बुढ़ापा में जवानी दिखाण लाग रहा है। पुलिस में रिपोर्ट दे दी ना, उड़े पट्टे भी लागेंगे और तेरे बरग्यां का इलाज हो सै। मैं आराम तै समझाऊं हूँ, मान जा। पुलिस रिपोर्ट की धमकी मन्ने दे के? हाँ। जा कर ले, छूट सै तेरी खुली, मेरा कुछ ना बिगाड़ सकता। अरे इन पल्लियां में जितनी तूड़ी सै, उस तै फालतू केस लाग लिए तेरे यार पे जवानी में। क्या हाल है? के कहती तू? लक्ष्मण रेखा। देख, मैं वो लक्ष्मण रेखा भी कूद गई और किसे का सहारा भी है, बहुत खुश भी हूँ। और आज या स्कूटी भी है और घर नै छेजा भी लाग रहा है, और हो सक्या तो एक गाड़ी भी ले लूँ। और तू आज भी लोगां के खेतां में दाणे बाहरदी हांडै सै, दिहाड़ी मजदूरी करै सै। के काम आए तेरे संस्कार, वे भक्ति भावना? मेरी मानै तो किसे का सहारा ले ले, मौज करेगी। कोमल, आज भी तन्नै मैं समझाऊं हूँ, किसनै देख्या सुरग भरतरी आपां मरे बिना, क्यूकर आ जा सबर आदमी के पेटा भरे बिना। एक दिन भगवान न्याय करेगा अर फेर तेरे धोरै पछतावा के सिवाय कुछ भी नहीं रहेगा। याद करेगी पिंकी नै, अक ठीक कह थी। समझ जा मेरी बेबे इब्बे भी। पिंकी रे, एक बात तो तन्ने देखी होगी, पूरी फिल्म में गुंडा पूरे काचे काटे है, लास्ट में आके एक्टर उसने बेशक पीट जावे, कोई फर्क नहीं पड़ता। नुए भगवान का है, पूरी जिंदगी बीतने के बाद में किम्मे होए जाओ, कोई टेंशन कोन्या। वो एक काम मेरा है, काचे काटने, भगवान जी बाद में आके पुंजड़ पाड़ लियो। आगन हो ले। हाय माँ, ना तन रोटी खाई, ना तन चाह पी, के हो रहा तेरा? टेंशन में हो री है। बेटा, मेरा किसे ने ताना ऐसा मार दिया कि मैं थमने कुछ बता ना सकती। तो मन्नू बता, मारती ज्ञान दिया करे, अक पूजा पाठ करे, अच्छे संस्कार दिया करे, आज खुद टेंशन में हो री है। के बात होगी माँ, बताओ तो सही। कुछ नहीं कह सकती मैं किसी ने भी। जो बात है वो मेरे मन में ही रखना चाहूँ मैं। उरे मुँह करे, मेरा भगवान है तू, पूजू हूँ मैं तने। मेरा बाप मन छोटे से छोड़ के मरया था, जिस राह मैं तन चलाया हूँ ना, मैं उन्ने राह पर चाल्या हूँ। आज तू रोवे है, मेरे हंस रो हमा। तू मन्ने बता तो, किसने के कही है? बेटा, जिस दिल में दर्द हो ना, उसकी आंख्यां में आंसू झलके आया कर। मैं नहीं चाहती, मैं नहीं चाहती कि मेरा बताण तै थारा तकलीफ होवे। माँ, आंख्यां तै जो मोती पड़न लाग रहे हैं, इन्हें रोक ले। इस बेटा पे देखे कोन जांदे। बेटा, जो तन्ने आज ये बात कही है ना कि माँ, तन्ने जिस राह पर चलाया हूँ ना मैं, उसे रास्ता पर चाल्या हूँ। एक माँ की आत्मा ने ठंडक पड़गी कि मेरा बेटा कामयाब है और मेरे चलाए रास्ते पर चाल्या है, आपके बाप का नाम रोशन करया है। बस तो माँ, नू कर, बड़ी तुलसा गेर के चाय बना के ल्या। जा माँ खातर। रो ना माँ, चुप हो जा। रीना। हाँ माँ। कौन है बेटा यो? पिछाण्या कोनी। माँ, यो तेरा जमाई सै। पहला तो तन्ने फुर्सत ना थी, फिर मेरे पेपर चाल गए, तो टाइम ही ना लाग्या बताण का। आज फुर्सत थी, तो मैं लिया इसने सीधी घरां। बेटा, इसमें तो कोई दिक्कत कोन्या। तन्ने पसंद सै, तो मन्ने पसंद सै। कौन सा गांव है बेटा आपका? मेरा तो कोई कोन जी। आसमान ने घेर दिया और धरती ने नोट लिया। और इब तो मैं रीना का हूँ और रीना मेरी है। के बात माँ, पसंद ना आया के? ना ना बेटा, पसंद तो आ गया। फिर ईब कित रहा करो बेटा आप? मैं तो हॉस्टल में रहा करूँ जी। अच्छा, हॉस्टल छोड़, आड़े रह ले। रीना का और तेरा ब्याह कर देवां सां। देख ऊपरा ने कितनी बड़ी कोठी सै, इसमें सिर्फ मैं अर या रहां सां, तीसरा तू रह लिए। कोठी का मन्ने के करना जी, मन्ने तो रीना गैल रहना है, या मन्ने कित्ते राख ले, उड़े रह जाऊंगा मैं तो। बस तो फिर रीना तो आड़े ही रहेगी और गेल्या आपने रहना पड़ेगा। रह जाऊंगा जी। माए, ए माँ। हाँ भाई। मैं न्यू कहूँ था। के? वो केपीआर के 5 किल्ले मिले हैं, ले लूँ के आधा ने? बेटा, तू ये लोगां के खुड पाड़न का चक्कर में पड़ रहा, किते फार्म फुरम भर दे। मैं सरकारी नौकरी की बाट देखूं हूँ, और तू उल्टा ये खेतां में बड़ा है। एक बेटा के फर्ज हो है कि माँ दुखी हो तो उसके परेशानी बंटवावे। तै लोगां दिहाड़ी मजदूरी करे और मैं भर्ती देखदा हांडूं। मैं भी खुड पाड़ूंगा, अर तेरा हाथ बंटवाऊंगा इस गृहस्थी जीवन में। ठीक सै बेटा, तू के मानै सै, पर मेरी एक बात तो मान ले। के? वारी सवेरे स्टेडियम में चल्या जाया करे, एक माँ के सपने तो पूरे कर दे। माँ, या नाटक आला सौदा कोनी, खेती भी कर ल्यूं, स्टेडियम में चल्या जाऊं, फिर मैं नौकरी लाग जाऊं, या रियल जिंदगी है। अपन खुड पाड़ने हैं, ये दो तीन डांगर हैं, अपना पेट भर जाए बस। अर तेरी सिखावड़ी बात सै, अक बेटा भगती करया कर, भगती तै आगे किमे भी कोनी। वो तो ठीक सै बेटा। मैं न्यू कहूँ था, तू ग्यारस की बरती थी, फलिहार ले लिया के? ना, कड़ै, इब जोत बत्ती ना करी है। तो जोत बत्ती कर ले, मैं ल्या दूँ फलिहार इतने, हैं? ठीक सै बेटा। हाँ, कर ले तो। के काम था? क्यों बुलाई थी? अरे यार, दिखती कोन्या के भटकती आत्मा, इसकी तृष्णा मिटवा दे। इसकी तृष्णा? अरे वा नहीं सै कूणे पै बहू, जिसके गाम में चर्चे चाल रहे सै, छोरे के पसंद सै वा, अर वा भी लेन देन लाग रही सै, करवा दे इसका टाका सेट। देख, नाचण लागी तो शर्म क्यां की, मैं भी कती ओपन हो रही सूं, 5000 लागेंगे। भाभी, 5 के चाहे 10,000 रुपये ले लिए, लेकिन एक बार उसतै भेंट करवा दे, मैं उसनै कसूता दिल तै पसंद करूँ हूँ। अच्छा। हाँ। फूट्या मन में लड्डू, म्हारे गैल रहेगा तो न्यूए जिसे लेगा, पाछू आंगली घी में अर सिर कढ़ाई में। जिसे लेण खातर ए कुंडू तेरे तै बात करी थी। क्यों, मन्नै तेरा जिसका के चाल रहा है, सारा बेरा है। अरे म्हारा तो सारे गाम नै बेरा सै, म्हारा कोई फर्क ना पड़ता। एक तो इसतै फाइनल बात कर ले, करवा देगी कि ना। बेटा, दीवा तो लगा दिया, इब आरती शुरू कर। सीख जाओ सारे काम करणे, मैं कितने एक दिन करूंगी? ओम जय जगदीश हरे, भक्त जनों के संकट पल में दूर हरे, स्वामी पल में दूर करे। एक भगती ऐसी चीज जगत में, भगती ऐसी चीज जगत में, भजन करे उन्हें बैदी के। हरि कीर्तन वो गाए जाते यो मैल गात में। और यो पाणी सूरज नै दे आइए बेटा। ठीक सै, बढ़िया। और छिड़काव कर दे सारा का। चल, टेक ले माथा। जय हो मेरे। माँ, इसनै भी आशीर्वाद दे दे। ठीक सै, ले बेटी। भगवान सुख शांति राखै थमनै। ले, ले तो। तन्नै भी दे दियो। ये लोटा तैं दिया। डाला। सूरज नै दिया बेटी। स्याणा। हाँ। अलमारी में 50,000 रुपये धरे थे, सिरसम बेचे जब के, थमनै लिए के? मन्नै दिए थे 50,000 रुपये बाबू तै, ले तेरी ताई पिंकी कै दे के आऊंगा, जरूरत है उनकै। मेरै तो पायां तळै की धरती निकळ गई, पाए कोन्या जद। बाकी थमनै एक बात कहूँ, बुरा ना मानियो। बुरा के मानूं था, सही बात होगी तो बता। बाबू किमे घणा नहीं जाण लाग गया उनकै, सारा गाम में बात उठ रही है या। स्याणा, मन्नै तो अच्छा लाग्या कोनी, बाकी थम देख ल्यो। या बात तो तू सही कह है, पर मैं बाबू नै किमे कह दी ना, एकला की हिम्मत कोनी मेरी, साथ दे दिए, जिकरा मैं कर ल्यूंगा। थम चिंता क्यूँ कर रहे हो? एक बार तिल्ली फेंक दियो, आग तो फिर मैं आप पे लगा दूंगी। बस तो, मन्नै तेरा साथ चाहिए, वरना मैं दुआऊंगा लुगाई और कड़ै चक्कर काटदा हांडै। अपणा घर हो तो वाए बात सै, खुआण ला रह्या उनती, नू देखदा कोनी तेरे भी बाळक सैं रै। ये दिन रात लागे रहे खेत में, पर रुपये उड़ै उड़ाण ला रह्या है। कर ले काम, ये कट्टे बांध दूं। बांध दिए होंगे, बंधवाऊं। नू क्यों बैठी है तू रुस्सी? तन्नै तो खुश होणा चाहिए, तो ब्याह भी हो गया अपणा। ब्याह हो गया, बस यो ही काम था। दिमाग खराब करण लाग रह्या। कित जा रहा था? कितनी देर होगी मन्नै उरै बैठी नै। ओहो, इस बात तै रूस रही है तू? अरे माँ गेल बाजार में चल्या गया था। बाजार तो काल भी जा सकै था, पर ना, आज जाणा जरूरी था। बेरा ना इसा के जरूरी काम आ गया था। माँ की नहीं मानूं। तन्नै बेरा आज कौन सा दिन है? अपणी सुहागरात आज। पर ना, तन्नै कोई फर्क ना पड़ै इन चीजां तै, बार बार हांडणा। अरे तेरे खातर भी गिफ्ट ल्याणा जरूरी था। अच्छा, गिफ्ट ल्याणा था, बता फिर के लेके आया है? मन्नै बेरा कुछ ना लेके आया होगा तू। अरे यार, इतना गुस्सा ना करया कर, गिफ्ट माँ ए धोरै धरया है। गुस्सा भी ना करूँ के इब? गिफ्ट ल्याया वो माँ के धोरै धर दिया। फिर माँ कुसी बिगानी है। यार बस मेरा दिमाग खराब ना करै, मैं और खराब ना करणा चाहती यो दिन। हाँ भाई, मेरे कानी करड़े करड़े देखण ला रे, इसा मन्नै के कर दिया? बाबू रहण दे, समझ जा, क्यों बुढ़ापा में गरकाण ला रह्या है? गाम में क्यों लोग साई करवावै है तू? किते बैठण जोगा छोड़ेगा कोनी छोड़ै? भाई पहेली ना बुझावै, बात सै वा बता दे। अरे मेरा कसूर के है? रोटी ना देणी हो तो नाट जाओ। बाबू, मन्नै कहंदी हाणी शर्म आवै है, क्योंकि मैं सूं थारे छोरे की बहू। ताई पिंकी हर के घरां ना जाया करो, सारे गाम में जिक्रा चाल रहा है। जै आज के बाद उनके घरां गए तो अच्छी बात कोन्या होवेगी। आए, तेरी जबान पे कीड़े कोन पड़े? ए शर्म आणी चाहिए तन्नै। वा भगतणी लुगाई सै, अर उस पै ओड लांछन लावै तू। तो बाबू, गाम में के छोरे मर गए थे, उसे का रिश्ता करवाणा जरूरी था? भैंस ल्यावे तो तू, फैसले करवावे तो तू, हवन करवाणा हो तो तू, और मर गए गाम में। बाबू, एक बात बता, तन्नै बेरा ताई कोमल किसी एक है, अर पिंकी उस्से की बाहण है। जै तू उनकै जावैगा ना, तो बदनामी तेरी भी होगी। अरे बाळको सुणो, रामायण में रावण हर तीन भाई थे, रावण, कुंभकर्ण अर एक विभीषण भी था। पिंकी तो वा सै जो भगवान नै मान्नै है। एक बेल कै कई फळ लाग्या करैं, कोई मीठा कोई खारा। अरे पिंकी अर कोमल एक के बेल के फळ सैं, फेर उनके गुण अलग-अलग हैं, उनके संस्कार अलग-अलग हैं। अरे थमनै समझणा चाहिए, किसे नै मदद की जरूरत हो तो चल्या नहीं जा, गाम राम तो के बेरा के कहेगा, थम भी मेरे पर लांछन लगाओगे। बाबू, गलती होगी, हम सोचे सब बतावैं हैं तो वे गलत ही हैं, पर थमनै सही बता के आँख खोल दी। थमनै कै साल होगे मेरे गेली रहंदी, पंडित लक्ष्मीचंद नै कह राखी है, जो सत्संगी आदमी हो ना, वो भाण बेटी की इज्जत करया करैं। आज तो कह दी थमनै या बात मेरे ती, जै आज पाछै कह दी तो मैं जहर खा के मर जाऊंगा। गाम चाहे किमे कहंदा हो, माणस की घर में इज्जत होणी जरूरी है। बस तो बाबू जी, मान जा, पां पकड़ूं तेरे, गलती होगी। पां ना पकड़ो, थमनै मेरा विश्वास कोन करया, मेरे संस्कारां का यो मतलब काढ़या थमनै। होगी गलती बाबू, कर दो माफ। बेटी, मन्नै तो माफ ए कर राखे हो, बाहर तो घर पाड़न के हो हैं, उन पर विश्वास ना करया करो। ये रे साथ रहणिए रे संग के साथी। सुनो के? या तै नू ना बोल्या कर एक तो। केरा माणस किस धुन में लाग रहे हो? के कहती बोल? श्याणा, थमनै तो मजाक भावै है, या बात सीरियस है। ओए तेरी रे, कुण मर गया? किसका जी लिकड़ गया? मरा तो कोई कोनी, वा ताई कोन धापा, वा बतावै थी, मौसी कोमल किती गैर चाल रही है। मेरा तो कळजा ठह जा डेढ़ रात। तो ये छोटी बात सै के? अरे बात तो छोटी कोनी, फेर माँ नै भी समझा ली अर मन्नै भी कह ली घणी ए। मतलब? मतलब के, जो नाचण लाग जा ना अर लत्ते काढ़ ले, उसका कोई इलाज कोनी। बेशरम हो रही सै खूब धाप के, धाप के। थमनै पहली का बेरा इस बात का? मैं तो अचंभा कर रही थी, आज ए सुण के आई हूँ। मेरी बात सुण, वा जिसी चालै है, जो भी है, उसका किमे इलाज कोनी। लेकिन माँ की देख सोच कितनी अच्छी है, तन्नै बेटी बणा के राखै अर अपणे घर की कितनी चिंता करै है। या बात तो सही कहो हो। मेरे ती तो ये बात कह दी है, माँ का जिक्रा ना करिए, न्यू सोचैगी बहू देख किस ढाल की बात करै। जिद भी चर्चा करै शांति भाव की, भगवान की। अच्छा? ठीक सै। अच्छा, कदे आज सुण लेगी, छकड़ी। बाई। के? एक काम था, उरै आइए। के बात होगी? के हो गया? मैं न्यू कहूँ था। हाँ। मौसी कोमल कोनी? हाँ। वा बीमार हो रही है, जाया ना। मरण दे नै, मैं तो को जाऊँ नै। तेरी माँ जाई भाण सै, न्यू मुँह तोड़ेगी। बेटा, माँ जाई भाण तो खरी, पर उसनै बोल इसे बोल राखे हैं, मेरा छाती में धरे हैं। मैं ना जाऊँ शकल देखण उसकी। माँ, इंसान चाहे किसा ए हो, उनके कर्मां की सजा उन्नै भगवान देगा। तै तेरे फर्ज तै दूर ना हटै, तन्नै जाणा चाहिए। ठीक सै बेटा, तू कह सै तो जा आऊंगी। जी तो कोनी करदा मेरा उसकै धोरै जाण नै। फिर भी जा आइए माँ, मैं तो यह कहूँगा, घणी तकलीफ बताऊँ। रीना ए, हे बेटी, रीना ए, हे रीना। के क्या छोटे की बुढ़ी? क्यों रीना रीना हालक पाड़न लाग रही है? दो जोटे हो गए, चैन की सांस सो लेण दिया कर हमनै। बेटा, मन्नै प्यास लाग रही थी, अर एक गिलास पाणी मांगू थी। इसकी न्यारी हांडी धर दे अर एक राख का तसला धर दे, या छुआछूत की बीमारी आपणे भी लगावैगी या, मारैगी हमनै भी या। देखे हो, ये काम करणा पड़ेगा। इस घर में रहने लायक तो कोनी आ। नरक बना दिया घर। आए रीना, यो तो मेरे खातर गैर था, पर तन्ने तो मेरी कोख ते जन्म ले राख्या था, और आज इस तरीके ते बोले तू मेरे ते। मन्ने न्यू बता दे, तेरे पालन पोषण में मन्ने के कमी छोड़ी? तू छोटी सी थी जब तेरा बाप मरया। हे, मन्ने जिंदगी भर कमाया सिर्फ तेरे खातर, के तू अपने पायां पर खड़ी हो जा। पर मन्ने इस बात का ना बेरा था, तू मेरा बुढ़ापे में आके साथ छोड़ देगी। इस बात का जवाब मैं दूंगा, या के बोलेगी? मैं मुंह तै कहंदा अच्छा कोन लागूं, अर सारा गाम राम ने बेरा है तन्ने के कमाया है। अर सुण, तन्ने एक बात और बताऊंगा, तन्ने कदे भक्ति भाव में ध्यान कोन दिया, अर ना तन्ने अपनी बेटी तै संस्कार दिए। तेरे बुरे कर्मां का नतीजा है जो तू आज पड़ी पड़ी सड़न लाग रही है, अर हम लोग कोन लागां तेरे। खामखां ही म्हारै और बीमारी लाग जाएगी। हाँ। ए बेटी, पानी तो सोच ले तू भी, तन्ने माँ चाहिए है या मैं चाहिए? पड़ी रहेगी, मन्ने तो तू चाहिए है, तेरे गेल जिंदगी काटनी है, इस गेल ना। चल, छोड़ इस घर बार ने, कोन्या इसा ढूंढ की जरूरत है। ईब करे जा गलती का पछतावा, ईब न कुछ भी हो सै। हाय, तन्ने के हाल बना रख्या है यो? ये जमा ए मरी समझ ली तन्ने। कम तै कम मेरा मुंह माथा तो फूक देंदी, भेज देंदी किसे ने कि मेरी भाण ने बुला द्यो, मैं बीमार पड़ी हूँ। इसी तो मेरी ममता ना मरी थी। बेबे, मेरा हाथ लगा के बात ना कर। मेरे छुआछूत की बीमारी है अर मैं नहीं चाहती कि वा बीमारी तेरे भी लागे। हाय कोमल, तू तो न्यू कह थी, अक सारी फिल्म में गुंडा काचे काटे है, एक्टर आंदे ही तू तो रोण लागी, के बात है? तू उस दिन सही कहवै थी बेबे, कि मेरे धोरै पछताण के सिवाय कुछ नहीं बचेगा। और आज देख, के है मेरे धोरै? तू काल भी सही थी, तू आज भी सही है। गलत है तो सिर्फ कोमल। गलत सै ना तू, तो भुगत इब। रोण क्यों लाग रही है? रोण कोन लाग रही बेबे मैं, मैं तो मेरी देवी समान बेबे तै माफी मांगण लाग रही हूँ। कोमल, कसूर तेरा भी कोनी। ये दुनिया की चकाचौंध का आगे ना सही गलत का तन्ने बेरा ही कोन लाग्या। तन्ने वो ही देख्या जो तेरे मन ने दिखाया है। तन्ने तेरी आंख कबूतर की ढाल बांध राखी थी। इज्जत औरत का सबतै बड़ा गहना हो है, अर वा ए तन्ने दूसरे के हाथ में दे दी। तेरे गेले तो बननी ही थी या। अर रही बात तेरी बेटी की, जो तन्ने छोड़ के चली गई, न्यू कहा करें, देखे बाप घर अर उसाए बरते आप घर, वा भी तेरी ए पैड़ा पर चाले थी। जिस तरह तन्ने ऐश करी, न्यू ए तेरी बेटी करेगी, वा तेरे तै कम कोन्या। मनुष्य ने अपने कर्मां का फल इसे जन्म में भुगतना पड़े है। भुगत इब खाट में पड़ी। बुढ़ापा पड़े खाट में, वो टेम रे उलटावे ना। जिद आवे बुढ़ापा तू पड़े खाट में, वो टेम रे उलटावे ना। मैं न्यू कहूँ था, जब तू कह दे तो मैं मौसी ने घर ने ले आऊँ। या तो अच्छी बात सै स्याणा, उड़े उनकी देखभाल भी ना होगी, बीमार भी हो रही है, ले आओ घर ने। देख, मन्ने तेरे तै पूछी थी अर तन्ने सही जवाब दिया, या ही उम्मीद थी। माँ रोले तो नहीं करेगी? माँ ने समझा लेंगे, और सै तो अपना परिवार, और अपना के अपने काम आया करें। न्यू कहा करे बड्डा स्याणा माणस, अपना धूप में गेरेगा तो छां में भी वही लाऊगा। और उसकी बेटी भी न्यू छोड़ के भाजगी, और उसकी खराब मट्टी हो रही है। या बात सच्चाई होगी आज। हम आए थे भोग भोगने, भोगों ने हमको भोग लिया। खाट में सड़न लाग रही है, नरक बन रही है उसकी जिंदगी। उसने अपना कर्म कर लिया, इब अपना कर्तव्य है उसकी सेवा पानी करना। आप लियाओ जाके। के कह था? क्यां ती बुलाया हूँ? कहूँ के था, वो तेरी सेटिंग बीमार हो रही है, उसने संभालदा क्यां तै कोनी? अरे कुणसी सेटिंग की बात कर रहा सै? भियानी आली, रोहतक आली, अक रेवाड़ी आली? ओ भाई डट, आड़े आ जा उल्टा। गाम की बात करूँ हूँ, जिसके गेली तेरा नाम जुड़ रहा है, कोमल, वा बीमार हो रही है, जाके संभाल ले उसने। अरे जा नै तू, इसी बात करण लाग रहा सै। मैं उन्हें पैसे दिया करता, वा मेरा टाइम पास कर दिया करती। इब मेरे लखै वा चाहे बीमार हो, चाहे मरो, अपना कोई लागा देगा कोन्या उस गेला। कसूता आदमी है भाई, जै इसी सेटिंग मेरी होंदी, मैं तो उसका सड़्यां ती साथ देंदा। अरे डट जाओ प्रेम के पुजारी, ये सेटिंग वेटिंग कुछ ना होती। 10-15 दिन खेलण का सामान होया करे, खेल ले पाछै अपने दूसरी ढूंढ ल्यो। ठीक सै भाई। जब तेरी सेटिंग ना होती, यो दिमाग रखे जाते ही। माँ की जाई रोवै मतन्या, आँख्यां तै आंसू चोवै मतन्या। मौसी, के देखण लाग रही है? के याद आ गया? आज मन्नै नू एहसास होवै है, मैं नरक में तै लिकड़ कै नै अर अपणे घर नै आगी। चाल मौसी, घणी टेंशन नहीं लिया कर, आजा। माए, ए माँ। पवन, आड़ै क्यों ले आया इसने? तो और कित जागी, इसका घर कोनी? फिर रहा घर इसके, उड़ै ऐश करेगी, आड़ै के करेगी बेटा, या कच्चे ढूंढां में? इसका काम के कोन्या ये। तेरे संस्कार तो कोनी ये, तेरी माँ जाई भाण सै, नू किस तरह तड़पती छोड़ दूं? बेटा, मन्नै तू आड़ै क्यों ल्याया? मेरे कर्म ही इसे सै कि मैं तड़प तड़प के मर जाऊं। बेटा, एक ओड़ नै तो तेरी मौसी खड़ी है अर एक ओड़ नै तेरी माँ। कै तो इस घर में या रहवैगी अर कै मैं। तू बता, इब कौन सी नै चुनेगा? माँ, तेरे देवड़े संस्कार सैं अर गीता में भगवान कृष्ण का उपदेश। श्री कृष्ण भगवान नै नू कही थी, जड़ै तू उलझन में फंस ज्या ना, उड़ै धर्म अर अधर्म देख लिए। तो मेरा धर्म नू कहै है, मन्नै मेरी मौसी का साथ देणा चाहिए। ये मर्जी तेरी है, तू आड़ै रहवै या ना रहवै। बेटा, मैं तो तेरी परीक्षा ल्यूं थी, अर जो पूरी जिंदगी मन्नै विधवा रह के काट दी ना, आज वा मेरी तपस्या पूरी होगी। मैं खुश हूँ आज मेरे बेटा तै। चल मौसी, चाहे मेरी जान चली जियो, फिर तेरा इलाज करावांगे, अर तैं ठीक होगी। हाँ बेबे, तेरा बेटा रहा, सेवा करनी है तेरी। चल। बस हाथ ना जोड़े मौसी, चल तू, आजा। ले चल बेटी, इसने भीतर। चल। राम राम जी। वीडियो थामने देख ली होगी और हम उम्मीद करां हां कि थारे समझ में भी आ गई होगी। वैसे तो हमने बनांदे बड़ी शर्म आवै थी, क्योंकि इसमें जो सीन दर्शाए गए हैं वो थोड़े, देखो, हमारी नज़र में गलत थे, लेकिन हम हर वीडियो में बतावां हां, कलाकार एक आईना होवै है, जो समाज में दिखै है ना, उसने दिखाण की कोशिश करै। इब कई औरत कह दे है और अपना समाज भी कह दे है कि या विधवा होगी, इसकी मजबूरी है, बेचारी किसी का सहारा लेगी। वो गलत है। जो सहारा लिया गया है, वैसे कलाकार अच्छी है, इसने जो रोल प्ले किया है, सहारा के, पीसे कमाण का यो तरीका है के? आप मेहनत करो, प्रभु में ध्यान करो, मन को शांति मिलेगी। क्योंकि भक्ति भाव से ही आदमी अपने जो मन के विचार हैं ना, उनको बदल सके। बिल्कुल। और वो सहारा भी देख्या जा है, इस तरह इसने तो इसका लिया गलत तरीके तै, अर एक हनुमान देण लाग रहा है उसने सहारा पिंकी ने अच्छा तरीके तै। तो वो चीज देखो भाई, गलत मत चालो। अगर थम गलत चालोगे तो थारी औलाद भी गलत चालेगी, क्योंकि नू कहा करें, करे आप घर और सीखे बाप घर। वो पंडित जी का एक बोल है कि लाख 84 खत्म हुई ना, बीत कलप युग चार गए, नाक में दम आ लिया करें थे, हम मरते मरते हार गए। कई अंडे से पैदा होए, कई पैदा होए पसीने से, कई जल में हम डूब मरे, कई उम्र कटी जल पीने से, और कई खाट में हम सड़ कै मरे, और कई उम्र कटी जीने से। मतलब इस तरह, मतलब मरी गए, जी गए, मतलब कहने का यो है, क्योंकि हम भी बोलते बोलते थक लिया। हाँ, आप जो आड़े करोगे ना, आड़े भुगतोगे, जिस तरह इसने भुगत्या है। बाकी भाई, थारे स्टोरी समझ में आ गई होगी। जय हरियाणा, जय भारत।